ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा। ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे। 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा। ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे। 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा। ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे। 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा। ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे। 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा। ओम गण गणपतये
सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि
कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कूरे कूरे
ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 ओम गण गणपतये
सर्वकाय सिद्धि कुरे कुरे ओम गण गणपते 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 सर्वकाय सिद्धि कुरे ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कुरे कुरे स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 स्वाहा ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि कुरे कुरे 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 ओम गण गणपते सर्वकाय सिद्धि
कूरे कूरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे कूरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे कूरे स्वाहा ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि कूरे कूरे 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 ओम गण गणपतये सर्वकाय सिद्धि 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 कूरे कूरे स्वाहा।